ऐसन पर खाती अरे ऐसन पर खाती झूठो खानी तो पकड़लू ऐसन नहीं आओ कम से कम 2.5 मिनट से 3 मिनट हमने के शिव विवाह पर नजर डाली जा। एगो हमारे कार्यक्रम 28 अगस्त दिन में बाउने रोहतास जिला में, रात में वैशाली जिला में। तो ओइजा कैसन माहौल रही, कैसन बजावे वाला मिली है तो मूड बनी ना। आज मूडे में आइले बने गोलू जी के टीम हमरा अच्छा लगे तो कुछ आदेश बा जल्दी कह दी। तो आई संक्षेप में एकदम शिव विवाह निकालना तरह से निकल दस तारा के हम 1100 रुपया इनाम दे वही में बा। विजेंद्र गिरी जी शिव विवाह गौनी जी कर लगे कहानी हमरा गायत्री ठाकुर बहुत बहुत ऐसा कलाकार लोग आवत बाकी हमनी के जोनी गीत गावत है जेकर के महीनी कहले महीनी ते में केहू नहीं खे गोले हम संक्षेपे में गायब लंबा बा बाकी अच्छा लागे ओकर बाद फिर 2-4 गो गीत रही अगर मिलबे ना करी हमरा के भूलवाती स्टाफ जब बाउर होई है तो नौकरी खतरा में हो जाला। कि जटा झूठ गोरे काल कूटबा अरे सिंह के बाहर बौरा हो बाबा के गन लोग करता सिंगार बौरा हो बाबा के गन लोग करता सिंगार बौरा हो बाबा के जटा झूठ गोरे काल कूटबा सिंह के बाहर बौरा हो बाबा के और का गलवा में सांप शोभे सिंहा के बाजा गौरा बिया है चलल भूतवन के राजा गौरा बिया है चलल भूतवन के राजा कृपा करो देवी हो मैया कृपा करो देवी मैया हो जाए मेरा पापा बौरा हो बाबा के बौरा हो बाबा के गन लोग करत बा सिंगार। अब जब गौरा के बारात देखो लोग तो सखी लोग कहता माई रे बरियात हो कि जम के जमात हो गौरा बियाह हो है नु देखी जेकर जीव जाई बाची हो गोलू शिकारी हरदम कहेले हर बात ही साची हो भागत जीव परात हो माई रे बरियात हो कि जम के
अवधेश यादव जी रतुसर हॉस्पिटल के मालिक बनी हरदम हमारे कार्यक्रम देखे हवे नहीं बाकी है कोहतर की अगुआ के ओइसन अगुआई में हो कोहतरी का गौरा जी के माई कोहतरी अरे की अगुआ के ओइसन अगुआई में हो दीपचंदी हो हम चूल्ही दे उठा अरे अगुआ के ओइसन अगुआई में हो हम चूल्ही दे कहतरी मैना रानी कहतरी नारद अगुआ हमसे कइले भारी घटिया रामा नारद अगुआ हमसे कइले भारी घटिया कइले भारी घटिया देखी देखी मैना रानी पिटतारी छतिया दामा पिटतारी छतिया काहे दिया दिहनी जाला माइनु हो हम धुआं देबू अब शिव जी के बियाह भइल तो कहली कि पुरैन के पात पर बैठली गौरा देई दीपचंदिया हो शिव जी से हो खेला बिया अरे ब्रह्मा जी बैठी वेद उचारले देव लोग करे तहबा ब्रह्मा जी बैठी वेद बहुत बहुत ऐसा लगबा कि ऐसन पर खाती अरे ऐसन पर खाती झूठो खानी तो पकड़लू ऐसन